जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल में, साक्षी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो? उम्मीद करत हव सब बढ़िया हो, मस्त और स्वस्थ हो। तो संगवारी हो, जैसे कि मैं हा आप मन ला बता रहे हूँ कि आज का होने वाला है। आज वट सावित्री हरे, तो वट सावित्री के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। और जितना भी दीदी बहिनी, चाची, बड़े अम्मा, सब कोई ला मोर वट सावित्री के आप मन ला बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई। आप मन के जो सुहाग हे ते मन ला सदा सलामत रखे भगवान हा। ए बगल में बैठे तहूँ वट सावित्री देखे आए हस ना? हाँ, तो हमन आए हन, हमन के मोहल्ला में होथे जे जगह, ते जगह हमन वट सावित्री देखे बर आए हन। ते अपन नाम बता दे तो, का नाम है तो? My name is Pooja Dhiwar. पूजा धीवर मतलब मोर सगा ए हा, और मोर बहनियो लाग होही, और चाचा के बेटी ए हा। तो चलो अब आगे वीडियो ला देखो आप मन, हाँ, वीडियो के मजा लो, का का होथे वीडियो मा, तो ला पता चलही आप मन ला। अउ का कैसे कैसे पूजा करथे बड़े अम्मा मन हा, चाची मन हा, ते मन ला मैं आप मन ला दिखाऊं संगवारी हो। तो अभी तक के वीडियो ला लाइक कर दो, सब्सक्राइब। आगे है, बड़े अम्मा भी आगे है, देख सकत हो, आज 16 सिंगार में सब ना, जितना लेडीज है सब के सब पूरा मेकअप और 100 किलो किलो सोना लाद ले हे मन। त अब का कर हो? पूजा करबो। पूजा करबो तो सबसे पहले का, मतलब पूरा बताई, हाँ। पानी रितोबो, 12 घा। 12 घा पानी रितोहा। के सामान ला चढ़ाबो, फिर गौरी गणपति के पूजा करबो, बर के पूजा करबो, पीपर के पूजा करबो, धागा लपेट, धागा लपेट, हाँ। धागा लपेटबो, 108 घा घूमबो, तेकर बाद फिर 12 घा घूमबो, फिर समधी भेंट करबो, फिर आरती करबो, फिर ओकर बाद प्रसाद खाबो, कथा सुन के प्रसाद खाबो। तो सुंदर, अब आगे वीडियो ला देखो, का का होथे, मन पूरा करके दिखाही हर चीज ला। तो ब्लॉग में बने रहो। ये देखो का का हे। तो हमन फिर नानकुटी बाबू रोही के 108 बार। अरे तो, हव मैं दी, एकरे ऊपर चढ़ जाऊं का ओ? ए वो, ए बड़े अम्मा, एकरे ऊपर चढ़ जाऊं का? सब कोई नहीं दिखत ना, नीचे में हो जात हूँ मैं यहाँ। बस 12 बजे 10 हो। रितो डारे 108 भी दऊ। अच्छा। हाँ। ले ले, अच्छा, एक, अब तुरंत हटा देते, कतिल खींचा। तो संगवारी हो, सबसे पहली पूजा पाठ करके बर पीपर मा हाथा देथे बड़े अम्मा हा, अउ बुआ भी साथ मा खड़े हे, अउ ओमन सेल्फी खिंचाए बर ऐसे सीधा करे, मैं कहे, एक हाथ में मोबाइल धर रहे हैं, दूसरा हाथ में उनके वीडियो बनात रहे हवा। तो फोटो मोबाइल दोनों को देखा कैसे पोज देथे बुआ हा फोटो खिंचाए बर। सब कोई फोटो बहुत शौकीन से खिंचात हवय। सब कोई पूजा पाठ कर डरिस संगवारी हो, अउ दिया बाती जला डरिस, अउ चंदन भी लगा डरिस, अउ एती ना, एती मोबाइल दे, मोबाइल ले, ला। आगे वीडियो में देखो संगवारी। ओ धर, ओ धर, बाद में देबे, ठीक? हल्दी में तुहू मन करे हो? हल्दी में लगे सफेद धागा है का? त सफेद धागा नहीं मिलत रिहिस ना, सफेदे रिहिस हे। बने करे हे का? नहीं हो जाथे। मूंगफली मन ला धरत जा। बड़े छोटे खड़ा होता। सुन ना, धर लेना। नहीं, वो मनखे हम ज्यादा भाग सब कोई अपन अपन धागा वागा ला समेटत हे संगवारी हो। पूजा पाठ अभी होए, देखा एतका कन सामान कुढ़ाए हे। ए बड़े अम्मा मन हा, अउ ए दे, ए वो बड़े अम्मा, ए वो दीदी, देखिस हे, देखिस हे, लाइक दुनो दीदी देखे हे, लाइक ना नहीं देखत रहिस हे। पूजा पाठ चलत हे, अउ मैं हा अभी ऊपर म हंव, नीचे में रहे हंव, त ऊपर आ गेंव। अउ हे दे देखो, बुआ मन ह करत हे। ये बहुत मजा आने वाला है आगे। देखा सब कुछ, ये देखो, धागा वागा बांधत हे। ये दे, धागा वागा सब कोई बांधे, धागा बांध के किनरहा सब कोई। कै बार किनरहा? अभी लागी मतलब 108 बार, 108 बार घूमना है। ये देखो, आगे अति चाटा भी चाबत हे, ये दे, सब चाटा मन मर मर गे हे। सब कोई के। 12 का किंदर लाते। संगवारी हो, ए जगह के वीडियो ला फास्ट फॉरवर्ड में डाल दिए हों, काहे के परिक्रमा तो 108 बार करना हे ना, तो ओतना ले तो लंबई हो जाही वीडियो ह। अउ बहुत झन हवय, मोर बुआ, बड़े अम्मा, चाची, मोहल्ला के जितना भी हे, अउ मोर सगे बड़े अम्मा भी आए हेवय आयला, तो सब कोई के परिक्रमा ल मैं फास्ट फॉरवर्ड में डाल दिए हों। 108 बार हे तो बहुत टाइम हो जातिस संगवारी हो, तेकर वजह से। तो चलो वीडियो ला आगे तक देखो। ओमन पूजा करत हे। लेबे? बता ना। लेबे ते भाव कह दे, ले, हाँ, ए ले। ए ले। लेबे? ले ले, ले ले। प्रसाद खवैया मन के भीड़ दिखात हों। ये देखो लइका बच्चा पार्टी पूरा। ये मोर पीछे में बड़ हे रे हवा। वो आहे ना, वो शूटिंग करे, वो कोंटा में चटके, देख सकत हव आप मन हे, ये दे कोंटा में चटके शूटिंग करे वो। अउ चलो दुपट्टा संभालथन जी। अउ दिखात हे भीड़। ए देख, लइका मन के ज्यादा हे, लेडीज मन से ज्यादा लइका मन आगे हे। कैसे? वो टोरा का रे? हैं? हमन नहीं टोरे हन। आए तो कौन टोरिस? अबे, कहाँ टूटा तेरा? पागल। ए, इनके झुलाई बुता चलत। ऐती सब बैठे। अब नहीं छोड़ा हम। चलो, वो दिखा। ले तो तहु टोर। चलना, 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 नहीं, नहीं, चल। आ जा। एक कोती बहन। सब कोई। तालाब से पूरा गोल, गोल, गोल। संगवारी हो, देख सकत हव, पूजा पाठ हो गए। अब यहाँ पर सुनाही कथा, सब लेडीज मन बैठ गए हैं। अब कथा होता होही। लेन बैठ ना वो, बैठ ना, तो कौन जगह दे, बैठ ना। ए रानू, बैठ ना। नहीं, मला नहीं बात कर देता, ये बैठे रे। कथा सुने बर बैठे हस ना हो? कथा सुन के जाबे? हाँ। ए दे देखो। कथा सुन के जाबो, सब कोई कथा सुन के जाही। हाँ। कथा स्टार्ट। जय। मध्य प्रदेश में अश्वपति नाम के परम ज्ञानी राजा थे। धन वैभव से पूर्ण होने पर भी वे संतान फाइनली जो है कथा ह कंप्लीट हो चुके है और अब सब प्रसाद, थोड़े प्रसाद वितरण के तैयारी करही। नरियल सब टूटने वाला है। कौन तोड़ही? आरती के लिए सब ले आगे हेवय भगवान के पास, मतलब बर पीपर के पास। अब आरती के साथ सब स्टार्ट होने वाला है आरती। चलो।